ব্যাগ আসবে ট্যাংরা বাসু দেয় ওকে তেল চিনি ট্যাংরা বাসু দেয় ট্যাংরা টাচ আসবে তো জানি পাখি থেকে আসছে ওরকম করে ধরতে হবে ব্যাগ কয়ে আসবে সব কোনে ভাই মোড়ে এই দেখ ঠিক আছে সারা তো জাল বলু हाँ जगह छोटो हो बड़ो हो जा लो आवे जैसे नहीं लोग साले लोग बार बार रहे মোড়ে সব माल दे गए और तो कहाँ जाल दे दी আরে ট্যাংরা সব ভয় লেগে গেলে তো পর আছে ना नहीं जो और को बाकी होती है लोग तेरे सीट ही जात हो बारे उठे बड़ो হ্যাঁ ফটকা পাই তেল नहीं लोग आस्ते नहीं না ठीक है আরে জাল বলিছি বড় আছে बड़ो छोटो समान है देखा क्या गिरे की बैग की एक समान है ना रास्ते जगह बारह बैग की एक समान तो ট্যাংরাটা কি বাকি দিতে লাগে मौसम बाकी तो कष्ट हो गए और भाई रे আচ্ছা और भाई तो भाई জাল দিতে লাগে भाई भाई